लड़की पटानी और दुश्मन को धूल चटानी अब तो आदत हो गई है हमारी। ये करेजा हमारे साउंड के राज और हमारे डायलॉग के आवाज कबहू पाए न पौब्या समझे भर भुजवा भैंसा नहलू कौनो साबुन से मल के जवानी तो हर छालो छाल छाल के ई देखा ई सरवा फिर लड़ाई आए बाटे आपन पुरन का स्पीकर बदल के। अरे करे जब पिछली बार लड़ा रहा तो डीजे के पीछे बैठ के रोवत रहा लागत है जब भगवान बुद्धि बांटत रहन तो तू चादरा ओढ़ के सोवत रहा। मोर खसा बेटा एक कहावत सुने हो नाचे न आवे अंगनवाइटे ले हले लैले झाड़ो और साफ कर बोकरी करे। ई डीजे बजाना तोरे बस की बात नहीं है।